مضل له ومن يضلله فلا هادي له ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له ونشهد أن سيدنا ومولانا محمدا عبده ورسوله أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم فكيف تتقون إن كفرتم يوما يجعل الولدان شيبا السماء منفطر به كان وعده مفعولا إن هذه تذكرة فمن شاء اتخذ إلى ربه سبيلا صدق الله مولانا العظيم وبلغنا رسوله النبي الصادق الأمين ونحن على ذلك لمن الشاهدين والشاكرين والحمد لله رب العالمين إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما اللهم صل على سيدنا محمد النبي الأمي وآله وبارك وسلم عدد كل معلوم لك دائما أبدا मुझा मोहतरम दोस्तों भाइरो अज जो प्रोग्राम इन मस्जिद शरीफ़ में इस्लाह मुआशरा के हवाले से थी रहो है जैमें तव्हां सां शरीक थिया अल्लाह रब्बुल आलमीन का दुआ है तो रब तबारक व तआला तव्हां सां समूरन जी हाज़िरी के मंजूर ऐं मक़बूल फरमाए उन सां गॾो गॾु अल्लाह तबारक व तआला असांखे हिन धरतीअ ते दीन इस्लाम ऐं शरीयत जे अहकामात जे मुताबिक़ ज़िंदगी गुज़ारण जी तौफ़ीक़ अता फरमाए असां आख़िरी नबी मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे मथां कलमो पढ़ियो था हज़ूर जे उम्मत में शामिल थिया आहियूं हज़ूर जे उम्मती हुजण जे नाते सां असां जे मथां इहा शइ फ़र्ज़ बणिजे थी त असां हज़ूर जे सुन्नत जा ताबेदार थियूं क़ुरान पाक आयो अल्लाह जो कलाम मिलियो पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम जे वास्ते सां अल्लाह साईं पंहिंजो ही फरमान हज़ूर जे उम्मत खे अता फरमाए हाणे जेको भी उम्मत जो फ़र्द है उन जे मथां इहा शइ लाज़िम है त इन क़ुरान पाक जे हुक्मनि जे मुताबिक़ ज़िंदगी गुज़ारे इन कुरान के बारे में अल्लाह तबारक व तआला फरमाए तो इन हाज़ल कुरान यहदी लिल्लती ही अक़वम बेशक ही कुरान पाक है जो तव्हांखे सौ रस्तो मुहैया कंदो
तव्हांजे अक़ीदे जो इस्लाह, तव्हांजे अमाल जो इस्लाह, तव्हांजे किरदार जो इस्लाह, तव्हांजे मुआशरे जे निज़ाम जो इस्लाह इन क़ुरान में था। एडो अल्लाह तबारक व तआला जामे किताब पैगंबर पाक जे क़ल्ब अतर ते नाज़िल फरमाए ऐं पोइ अल्लाह तबारक व तआला हज़ूर खे हुकुम फरमाए थो त ए नबी हाणे दुनिया वारनि खे चओ कुल हाज़िही सबीली अदू इलल्लाह, चवनि त हे अथव मुंहिंजो रस्तो, मां तव्हांखे ख़ुदा जे तरफ़ से ॾियां। हिन क़ुरान जेको अक़ीदे जो सबक़ ॾिनो, जेको अमाल जो सबक़ ॾिनई, जेको अख़लाक ऐं किरदार जो ॾस ॾिनई, ऐं जेको मुआशरे में निज़ाम मुहैया कयो अथई, अल्लाह तबारक व तआला पंहिंजे ॿारनि जे लाइ आख़िरी नबीअ खे पाबंद बणायो त ही क़ुरान मुंहिंजे ॿारनि खे तूं पंहिंजी उम्मत खे पढ़ी ॿुधाए, उतुल मां उहिय इलैका मिनल किताब, ऐं नबी जेको तोॾे वाहियो कयो वियो आहे किताब इहो पढ़ी ॿुधाए। ॿी जाइ ते फरमाए त बल्लिग मा उनज़िल इलैक मिन रब्बिक, तुंहिंजे रब जे तरफ़ां जेको तुंहिंजे क़ल्ब अतर ते नाज़िल थियो आहे ही पैगाम इहो मुंहिंजे ॿारनि खे ॿुधाए पहुचाए। हाणे असां हज़ूर जा उम्मती कलमे पढ़ण खां बाद में अल्लाह जे हिन क़ुरान खे ख़ुदा जो कलाम तस्लीम करे, ख़ुदा जे ज़ात जे मथां ईमान आणे ऐं पैगंबर जे मथां यकीन रखूं था त अल्लाह जो नबी आहे, अल्लाह जो बानो आहे, अल्लाह असांखे उन जो उम्मती बणायो आहे, उन खे अल्लाह ताला असां ॾे मोकिलियो आहे। जॾहिं इहे सभु ॻाल्हियूं असांजे मथां ईमान आणियूं था त पोइ असांजे मथां इहा शइ फ़र्ज़ बणिजे थी त क़ुरान पाक जे राह जे मुताबिक़ असांखे बि हलणो आहे, क़ुरान पाक जे ॾस जे मुताबिक़ असांखे हलणो आहे। ऐं हर दौर जे अंदरि उम्मत जा उहे अफ़राद दुनिया में जूं फलाह ऐं कामयाबी हासिल करे निकिता जन उन दौर जे नबीअ जी इताअत कई। हज़रत मूसा अलैहिस्सलातु वस्सलाम जी कौम हुई बनी इसराइल, हज़रत मूसा जी इताअत जो अल्लाह ताला उनखे हुकुम फरमायो त जेका शइ मूसा तव्हांखे पढ़ी ॿुधाए थो, असांजो पैगाम ॿुधाए थो, हज़रत मूसा जी इताअत कयो, उनजी कढ लॻो ऐं उनखे तस्लीम कयो। पोइ हिकिड़नि हज़रत मूसा जे ॻाल्हि खे तस्लीम कयो, हिकिड़नि न कयो, हिकिड़नि हज़रत मूसा जी ॻाल्हि खे न मञियो। अल्लाह तबारक व तआला हज़रत मूसा जी क़ौम जे मथां बनी इसराइलनि जे मथां हुकुम फरमायो कुनू क़िरदतन ख़ासीन, तव्हां भोला ऐं बांदर थी वञो, तव्हां इंसानियत जे मुस्तहिक़ीन आहियो। ऐं उहे माण्हू हज़रत मूसा जी क़ौम जा माण्हू, उहे हज़रत मूसा जे उम्मत जा माण्हू, उहे बनी इसराइल भोला ऐं बांदर थी विया, शक्लियूं मसख़ थी वयूं। अहिड़े ई नमूने सां हज़रत नूह जी क़ौम, हज़रत शुएब जी क़ौम, हज़रत हूद जी क़ौम, हज़रत सालेह जी क़ौम, इहे उहे क़ौमां हुयूं जंहिंजे मथां ख़ुदा जो अज़ाब दुनिया में आयो, जन अंबिया खे पुठी ॾिनी, अंबिया सां बग़ावत कयूं। अल्लाह तबारक व तआला इन क़ुरान करीम जे अंदरि असांखे बि इहो हुकुम फरमाए थो त जेका शइ असां रसूल खे ॾिनी आहे, जंहिं रसूल खे तव्हां ॾे हक़ ऐं सच सां मोकिलियो अथसि, उन रसूल जी तक़लीद कयो, उन जी कढ लॻो। ऐं अल्लाह ताला ख़बरदार करे थो असांखे बि, आख़िरी उम्मत खे फरमाई वमन युशाक़िक़िर रसूल मिन बाद मा तबय्यन लहुल हुदा वयत्तबि गैर सबीलिल मुमिनीन नुवल्लिही मा तवल्ला व नुस्लिही जहन्नम वसाअत मसीरा। अल्लाह फरमाए थो त ही क़ुरान तव्हां ॾे असां हक़ ऐं सच जो पैगाम मोकिलियो अथसीं, हे तव्हांखे राह मुतयन करे ॾींदो, तव्हांजो राह मुहैया कंदो तव्हांखे,
अक़ीदे जो सबक़ इहो ॾसींदो, अख़लाक़ जो सबक़ इहो ॾसींदो, अमाल जो सबक़ इहो ॾसींदो, निज़ाम जो रस्तो तव्हांखे ॾींदो त ही निज़ाम दुनिया जे अंदरि हज़ूर जन हीअं नाफ़िज़ कयो। अल्लाह तबारक व तआला एॾो जामे किताब पैगंबर जे क़ल्ब तर ते नाज़िल फरमायो। पोइ हाणे जेकॾहिं कोई इन क़ुरान जी मुखालफ़त कंदो, रसूल जी मुखालफ़त कंदो, यानी दीन हक़ जो इनकारी थींदो, शरीयत मुतारा जे मुखालफ़त में वेंदो, त कॾहिं बि इहो इंसान फलाह हासिल कोन कंदो, कामयाबी हासिल कोन कंदो। वमन यब्तग़ि गैरल इस्लाम दीनन फलन युक़बल मिन्हु वहुव फ़िल आख़िरति मिनल ख़ासिरीन। अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए थो त जंहिं बि इंसान हज़ूर जे अचण खां पोइ, क़ुरान जे नुज़ूल खां पोइ, हक़ जे वाज़े थी वञण खां बाद में इस्लाम खां जेको नफ़रत करे थो, पैगंबर वारे रस्ते खां जेको नफ़रत करे थो, शरीयत मुतारा खां जेको नफ़रत करे थो, इन जो कोई भी अमल खुदा वटि क़बूल कोन्हे को, आख़िरत में इहो इंसान खसारे वारो। लिहाज़ा असां कलमे वारनि जे मथां, हज़ूर जे उम्मत जे मथां इहा शइ फ़र्ज़ बणिजे थी त असां हज़ूर जी इताअत कयूं, क़ुरान पाक जी बजावरी कयूं, अल्लाह रब्बुल आलमीन जे अहकामात खे बसरो चशम क़बूल कयूं। अल्लाह तबारक व तआला फरमाए थो नज़्ज़लना अलैकल किताब तिबयानन लिकुल्लि शै। ऐं नबी अहिड़ो किताब तुंहिंजे मथां असां नाज़िल कयो अथसीं जेको हर शइ खे बयान करे ॿुधाए थो। दीनी उमूर में, दुनवी उमूर में, ज़ाती ज़िंदगी में, मुआशरती ज़िंदगी में, अक़ीदे जे मैदान में, अमल जे मैदान में, अख़लाक़ ऐं किरदार जे मैदान में हे क़ुरान तव्हांजी रहनुमाई कंदो। पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम अहले मक्का के जॾहिं ही क़ुरान ॿुधायो, अल्लाह रब्बुल आलमीन जो फरमान ॿुधायो ऐं खुदाई पैगाम उन्हनि जे साम्हूं रखे, त मके वारनि हज़ूर जे ॻाल्हि सां बग़ावत कई। हज़ूर खे चवण लॻा त लस्त मुरसला, तोखे रसूल ई तस्लीम नथा कयो, ऐं तूं चए थो त हे ख़ुदा जो कलाम आहे। हिन कलाम में छा आहे? इन हाज़ा इल्ला क़ौलुल बशर, ख़ुदा जो कलाम ई न आहे, तूं हथ जो ठाहे असांखे ॿुधाए। हज़ूर जी तकज़ीब कयो। पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम खे इन ॻाल्हि जो सदमो पहुतो त जॾहिं त मां अल्लाह रब्बुल आलमीन जो फरमान पहुचायां थो ऐं खुदाई हुकुम ॿुधायां थो, अल्लाह जो पैगाम जंहिंजे लाइ मूंखे रब मोकिलियो आहे उहो मां हिननि खे ॿुधायां थो अहले मक्का खे। ऐं मूंखे चवंदा त तूं कूड़ थो, हे कलाम खुदा जो न आहे, तोखे रसूल तस्लीम नथा कयूं। हज़ूर खे सदमो पहुतो त हे मुंहिंजी तकज़ीब छो था कर। नबूअत जे इज़हार खां अॻु में इन्हनि मके वारनि चयो त तोखां वधीक सचो कोई कोन्हे, तोखां वधीक अमानतदार कोई कोन्हे, तूं अमीन भी आहीं त सचो भी आहीं। हाणे जॾहिं मां अल्लाह रब्बुल आलमीन जो कलाम ॿुधायां थो, ख़ुदा जो पैगाम ॿुधायां थो, चवंदा त तोखे नथा मञो। हज़ूर खे सदमो थी त बिल आख़िर मुंहिंजी तकज़ीब छो था कर। अल्लाह तबारक व तआला हज़ूर खे तसल्ली ॾिनी, फस्बिर कमा सबर उलुल आज़्म मिनर रुसल। ऐं नबी तूं पंहिंजो कमु कंदो रह, सब्र कर, बर्दाश्त कर, जीअं उलुल आज़म रसूलनि सब्र कयो, तूं बि सब्र। पर जेकॾहिं तुंहिंजी तकज़ीब करनि था, तोखे नथा मञनि पिया, त पोइ इहा नई ॻाल्हि कोन्हे का। वहीं युकज़िबूक फ़क़द कुज़िबत रुसुलुम मिन क़ब्लिक।
ऐं नबी जेकॾहिं ही तोखे कूड़ो था चवनि पिया त पोइ तोखां अॻु में जेके रसूल आया उन्हनि जी बि तकज़ीब कई वई। हज़रत मूसा खे फिरौन काथे मने पियो, क़ौम शुएब हज़रत शुएब खे काथे मने पई, हज़रत सालेह खे पंहिंजी क़ौम काथे मञियो, हज़रत लूत खे पंहिंजी क़ौम काथे मञियो। जेकॾहिं तुंहिंजी तकज़ीब करनि था त पोइ इहा नई ॻाल्हि कोन्हे का, तूं सब्र कर, तूं पंहिंजो असांजो पैगाम पहुचा। तोखां अॻु में जेके अंबिया आया उन्हनि जी बि इहा तकज़ीब कई वई आहे, घबराइण जी ॻाल्हि न आहे। तूं असांजो पैगाम पहुचा। वल्लाहु यासिमुका मिनन नास, अल्लाह तोखे बचाईंदो, तुंहिंजी हिफ़ाज़त कंदो। इन्नका अंत बिआयुनिना, ऐ नबी तूं असांजे नज़रनि में आहे, तूं असांजे ज़ेरे नज़र आहे, तुंहिंजी हिफ़ाज़त असां कंदासीं, लिहाज़ा तूं ही असांजो पैगाम पहुचाए। मुरसलीन जी जमात जे मथां सिर्फ़ ख़ुदा जे पैगाम पहुचाइण जी ज़िम्मेदारी आहे। पोइ क़ौम मने थी या नथी मने, अल्लाह तबारक व तआला फरमाए थो लस्त अलैहिम बिमुसैतिर, ऐ नबी तुझे मथों इहा ज़िम्मेवारी कान्हे, तो ते इहो ज़िम्मो कोन्हे। मननि या न मननि उन्हनि जी मर्ज़ी। चुनांचे सभिनी अंबिया अलैहिस्सलाम बेयक ज़ुबान पंहिंजे क़ौमुनि जॻहियूं इहा ॻाल्हि साम्हूं रखी, वमा अलैना इल्लल बलागुल मुबीन, असांजे मथां ॿियो कुझु न आहे, सिर्फ़ पहुचाइण आहे पधर। असां ख़ुदा जो पैगाम तव्हांखे पहुचायूं था, असांजे मथां पहुचाइण जी ज़िम्मेदारी आहे। बाक़ी इहा ज़मानत असांजी कान्हे का जो तव्हां ज़रूरु मञियो, इहा पुछा असांखां कोन थी। अल्लाह रब्बुल आलमीन पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम के फरमाए तो इन्नका ला तहदी मन अहबब्त वलाकिन्नल्लाह यहदी मन यशा। ऐ नबी तू मुझे फरमान बुधायो न, कुरान तू पढ़ी बुधायो न, तू मुझे पैगाम पहुंचायो। हाँ तुझी दिल कुरे थी तो जेकर हिनके हिदायत मिले, हिनके हिदायत मिले, हिनके हिदायत मिले, हिनके हिदायत मिले, या तुझी चाहत कोन पूरी थींदी, जीअं मां चाहींदुसि उअं ई थींदो। ख़ुदा फरमाए तू चाहींदो त मां जीअं चाहियां उअं ई थिए, ईअं कोन थिए। तू त चवं थो जेकर हे बि हिदायत ते अचे, हे बि हिदायत ते अचे, हे बि हिदायत ते अचे। इन्नका ला तहदी मन अहबब्त, जंहिंखे तू चाहे हिदायत मिले ईअं कोन थींदो। वलाकिन्नल्लाह यहदी मन यशा, घुर मुंहिंजी हलदी, मनशा मुंहिंजी हलदी, मर्ज़ी मुंहिंजी हलदी, जीअं मां चाहींदुसि उअं ई थींदो। एॾो अल्लाह तबारक व तआला पैगंबर अलैहिस्सलातु वस्सलाम खे हुकुम फरमाए थो त तुंहिंजो कमु पहुचाइण, या तुंहिंजी ज़िम्मेवारी न, या पुछा तोखां कोन थी। इतां हिकिड़ो ॿियो मसइलो बि निकिरे थो। जेके माण्हू दुनिया जे अंदरि कंहिं दीनदार, कंहिं वलीअ, कंहिं ख़ुदा जे नेक साले बाने दरवेश खे एॾो वॾो उन खे करे छॾींदा आहिनि जो वफ़ात करे वञे त पोइ क़ब्र ते पड़ चाढ़े, पोइ क़ब्र ते सजदा कंदा आहिनि। इतो इहो मसइलो बि साबित थियो त कंहिं बनी बशर जी ॻाल्हि न हलंदी। वली हुजे, गौस हुजे, कुतुब हुजे, अब्दाल हुजे, दरवेश हुजे, पीर फ़कीर हुजे, चाहे नबी हुजे, उन जी ॻाल्हि न हलंदी, जीअं ख़ुदा चाहींदो उएं थी। इहो मसइलो हितां निकितो। मथां को चवे त यार मुंहिंजो मुर्शिद जीअं चाहींदो उअं ई थींदो, मां वारो पीर जीअं चाहींदो उअं ई थींदो।
ये कोन जी रब चाहींदो उएं थींदो। अज़ीज़ो कुरान पाक अड़ा अड़ा मसला पेचीदा पेचीदा बयान किया आहिनि जेके इंसान जे अक़ीदे खे मज़बूत खां मज़बूत तर करनि था मसला। तव्हां त इंसान जो अक़ीदो ख़ुदा जे ज़ात में क़ाइमु थिए ऐं पूरी क़ुव्वत जो सर चश्मो जे ख़ुदा जी ज़ात खे सम्झे। बसि मां सिवा अल्लाह खां कटिजी करे कंहिं बि बनी बशर में इहा उमेद न रखे त जीअं हे चाहींदो उएं थींदो, ईअं न थींदो जीअं ख़ुदा चाहींदो उएं थींदो। अल्लाह रब्बुल आलमीन असांखे दुनिया में अमल जे लाइ आंदो। इंसान अमल जो मोहताज ऐं असांखे ख़ुदा वटि इज़त अमल जे करे मिलंदी। इन जे करे कोन मिलंदी त मां पीर जो पुटु आहियां, फिलाणो मुफ्ती जो पुटु आहे, फिलाणो कारी जो पुटु आहे, फिलाणो सैयद जो पुटु आहे। इन जे करे इज़त अल्लाह तबारक व तआला फरमाए थो वनज़ुल मवाज़ीनुल क़िस्त लियौमिल क़ियामा। असां क़यामत जॾहिं इंसाफ़ जो ताराज़ू रखंदासीं। हिन दुनिया खे असां दारुल अमल ठाहियो आहे। पोइ जेको दुनिया में असांजे हुक्म ते हलियो, असांजे मोकिलियल रसूल जी इताअत कयईं, इहे कामयाब थी। मन युतिअल्लाह व रसूलहु फ़क़द फ़ाज़ फ़ौज़न अज़ीमा। जंहिं मां अल्लाह जे हुक्म जी इताअत कई ऐं मुंहिंजे रसूल जी पैरवी अख्तियार कयईं, इहो वॾी कामयाबी खे पहुतो। बसि पर जंहिं दुनिया जे अंदरि पंहिंजी मर्ज़ी हलाई, पंहिंजी चाहत ऐं पंहिंजे ख़्वाहिश जे मुताबिक़ अमल कयईं, केर बि हुजे, कंहिंजे बि पुटु हुजे, कुझु बि थिए, का शइ कोन थींदसि, निजात कोन मिलंदसि, छुटकारो कोन मिलंदो। इन जे करे अल्लाह तबारक व तआला कुरान करीम जे इन आयत सगोरी जे अंदरि फरमाई फ़कैफ़ तत्तक़ून इन कफ़रतुम यौमन यजअलुल विल्दान शीबा। कीअं बचंदो तव्हां ख़ुदा वटि? ख़ुदा वटि तव्हांखे निजात कीअं मिलंदी जेकॾहिं तव्हां ख़ुदा जे ॻाल्हियुनि जो इनकार कंदो, ख़ुदा जे फरमान जो इनकार कंदो। ख़ुदा जंहिंखे हक़ ऐं सच सां अल्लाह सां जंहिं रसूल खे मोकिलियो उन रसूल जी तव्हां इताअत न कंदव त पोइ ख़ुदा जे कहर खां कीअं बचंदव? फ़कैफ़ तत्तक़ून इन कफ़रतुम, कीअं बचाव तव्हांजो थींदो जेकॾहिं तव्हां इनकार कंदव त कीअं बचंदव? उन ॾींहं जी सख़्ती खां, जेको ॾींहुं अहिड़े क़िस्म जो सख़्तु ॾींहुं हूंदो, सितारा छणी पवंदा, सिज चंड बेनूर थी वेंदा, समुंड जो पाणी टच कंदो, वाफ़िदतुम हवा, दिलियूं माण्हुनि जूं बेइज़ थी वेंदियूं। यौमन तशख़सु फ़ीहिल अबसार, जंहिं ॾींहं में अखियूं माण्हुनि जूं टिड़ी वेंदियूं, फाटी पवंदियूं। अल्लाह फरमाए थो यौमन यजअलुल विल्दान शीबा, अहिड़ो ॾींहुं सख़्तु हूंदो जो तव्हांखे नंढड़ा ॿार बि पोढ़ा नज़र ईंदा, या उन ॾींहं जी सख़्ती हूंदी। पोइ तव्हां कीअं बचाव थींदो जेकॾहिं ख़ुदा जे ॻाल्हियुनि जो इनकार कंदो, हज़ूर जे फरमान जो इनकार कंदो, दीन इस्लाम ऐं शरीयत खे ठुकराईंदो, दुनिया में पंहिंजी मर्ज़ी हलाईंदो, त पोइ उन ॾींहुं तव्हांजो बचाव कीअं थींदो जेको ॾींहुं एॾो वॾो सख़्तु हूंदो? इन जे करे अल्लाह फरमाए थो इन हादी तज़किरतुन, हे क़ुरान तव्हांजे लाइ नसीहत जो किताब। ही क़ुरान तव्हां ॾे नसीहत जे लाइ असां मोकिलियो अथसीं, इन मंझां नसीहत हासिल। फमन शाह अत्तख़ज़ इला रब्बिही सबीला, अल्लाह ताला फरमाए थो पोइ जेको तव्हां मुंहिंजो चाहे थो त मां पंहिंजे रब खे राज़ी ॾिसां वञी, त उनखे घुरिजे त उहे हिन क़ुरान ते अमल करे। उहे ख़ुदा जेको क़ुरान नसीहत जो किताब मोकिलियो आहे, बस दुआ है त अल्लाह ताला तव्हां असां समूरनि खे हिन क़ुरान पाक जे मथां अमल जी तौफ़ीक़ अता फरमाए, दीन इस्लाम ऐं शरीयत नबी पाक जी इताअत ऐं फर्मा बरदारी नसीब फरमाए। अल्लाह तबारक व तआला दुनिया में रहाए त कामिल ईमान अता फरमाए, आमाल साले जी तौफ़ीक़ अता फरमाए ऐं हज़ूर जी ग़ुलामी नसीब फरमाए। आख़िर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अल्लाह से असांजे हिन प्रोग्राम खे कामिल